तो संगवारी हो, फाइनली ये दे हमर पकवान बन के हो गए हे तैयार। हमन हा मतलब सूखा आइटम जो है ओला हमन बना डालेन संगवारी हो। त ये दे देख सकत हव, एक चुरकी हवे ये ह नमकीन मिक्सचर, अउ ए हरे संगवारी हो ये दे सलोनी देख सकत हव। त एला हमन ह रखे हवन, मतलब मेहमान जो रंग गुलाल खेले बर आही ना कल जोहर, उखर मन बर रखे हवन संगवारी हो। अउ बनाए रहेन हमन ह बहुत सारा। चलो आप मन ला मैं ह रूम म जाके बतात हव संगवारी हो। त सबसे पहली चलो देखथव कि एह अभी का करत हवय तेला। बाबू ह ये दे मुंह कान धोए बर बाहर म निकले हे। त हमन ह संगवारी हो 4 बजे के हमन ह बनाए बर बैठे हवन, अउ बनात बनात चलो आप मन ला देखात हव मैं ह। त देख सकत हव संगवारी हो, अभी 12 बज चुके हे। हमन ला बनात बनात 4 बजे के हमन ह बनाए बर भिड़े रहेन, अउ बनात बनात 12 बज गे हे संगवारी हो। त 4 बजे के बनात बनात हमन ला 12 बज गए। त चलो आप मन ला मैं ह दिखात हव संगवारी हो, आप मन ला देख के बहुत ही लालच आने वाला हे, त बने रहू वीडियो म। त का का पकवान बनाए हन ओमन ला मैं ह आप मन ला अउ एकदम पास से दिखात हव, अउ कई प्रकार के बनाए हवन बेसन के संगवारी हो। त चलो दिखात हव आप मन ला। त संगवारी हो, आप मन ला मैं ह देखाए हव, ओहा तो ट्रेलर रहिस हे, अभी पूरा पिक्चर के सीन बाकी हे। त चलो आप मन ला मैं ह ला के दिखात हव। त ए देख सकत हो संगवारी हो, चलो अब मैं आप मन ला बारी बारी से दिखात हव के कई प्रकार के बने हे, क्या क्या चीज बनाए हन हमन ह, ओला आप मन ला त देख के बताहू आप मन ला कैसे लगिस हे संगवारी हो। त ए दे देख सकत हव, ए हरे हमर, अरे टूटत हवय भाई, एकदम मस्त बने हवय, मगर ए दे मिक्सचर हरे संगवारी हो, देख सकत हव नमकीन, जेला हमन ह बोलथन, आप मन ह का बोलथव कमेंट करके बताहू। अउ स्पेशल म हे संगवारी हो, ए लच्छी टाइप से बने हे, ए हरय बेसन के, मतलब ठेठरी के जगह हमन ह इसनेहे बनाए हवन। अउ ए दे देख सकत हव, ए हरे सलोनी संगवारी हो, एला हमन ह सलोनी मतलब एखर घला बनाथे ना, बेसन के घला बनाथे संगवारी हो, सलोनी टाइप से सलोनी बोलथे। अउ ए दे देख सकत हव, एला हमन ह बनाए हन मैदा के, लइका मन ला बहुत पसंद हे, जेखर नाम से हमन ह एला बनाए हन। अउ एला देखिन हवय ना, ए वाले ला बेसन के हरे संगवारी हो, एक नंबर लगत हे। अउ ए दे त बेसन के बने हुए सामान हे संगवारी हो, तीन प्रकार के, एक, दो अउ ये तीन। त ये तीनों में से आप मन ला कौन सा सबसे ज्यादा पसंद आइस हे, कमेंट जरूर करहू। अउ मोला तो तीनों ही बहुत अच्छा लगत हे देखे म। अब खाए म स्वाद ह भले बेसन के बने हे, मगर तीनों के स्वाद ह खाए म अलग-अलग लगथे संगवारी हो। त आप मन ह का का बनाए हव, कमेंट करके बताहू। त कल आप मन ला हमन ह होली के फुल वीडियो बना के देखाबो। त संगवारी हो, अभी हमन ह बनाए हन ओ सब हरे सूखा आइटम, काबर के सूखा आइटम ला हमन ह एक दिन पहिली बना के रखेन संगवारी हो। होली के दिन बनातेन ना, त हमन ला होली खेले के समय नहीं मिलतिस, जेखर कारण हमन ह जतना भी सूखा आइटम हे, ओ सब चीज ला हमन ह पहले से बना के रख डरे हन। अउ कल भी बहुत सारा चीज बनही। कल हमन ह बनाबो संगवारी हो, छोले नहीं, बटर आलू सब्जी बनाबो और बड़ा हे, बड़ा बनाबो, भजिया बनाबो, पूड़ी बनाबो, अइरसा बनाबो संगवारी हो। त सोचव कतना सारा चीज हमन ह अभी बना डरेन, सलोनी बनाए हन, मिक्सचर बनाए हन, नमकीन बनाए हन संगवारी हो, बहुत सारा पकवान बन गए। अउ 4 बजे के भिड़े भिड़े सोच सकत हव, अभी 12 बज चुके हे। अउ स्पेशल कल के होली के वीडियो आप मन ला हमन ह बना के दिखाबो, बहुत ही मजा आने वाला हे। बहुत सारा हमन ह रखेन संगवारी हो, जो हमर गांव के आथे ना, आस पड़ोस के मन ह होली खेले बर, त उंखर लिए हमन ह रख दे हवन। अउ ठंडा होए के बाद काहे सिता मन जाय, अइसे करके हमन ह सब झन अलग से रखे हन, अउ गांव वाले मन बर एकर चुरकी बना के अलग से रखेन संगवारी हो। त एखर होली जो हे बहुत ही स्पेशल होने वाला हे, कल दिखाहूँ आप मन ला। काबर कि मैं ह नॉर्मल होली खेलव नहीं संगवारी हो। हाँ। तो मैं एकदम सीधा गोबर ल एकदम मस्त मता के ओकर संग म चिखला म पूरा गड्ढा म सान के इमला सब ला डुबोथव संगवारी हो। त एकदम मता मता के खेलथव त अच्छा लगथे। अउ नॉर्मल होली खेलथव ना, गुलाल उलाल में मजा नहीं आय मोला। मजा नहीं आय, ठीक है। काबर के अंदर गुलाल के रंग निकल जाही। हाँ। लेकिन लद्दी एकदम मस्त, ओमा एक से एक सेंट डाले रहिथव लद्दी म। हाँ। तो ओमा मता रहिथव ना, एकदम मस्त चिखला म नहवाथव ना, तो मजा आथे। संगवारी हो, एखर बात म कतका सच्चाई हे, वो तो आप मन ला कल के वीडियो में पता चल ही जही। त बने रहो, कल के वीडियो एकदम धमाकेदार होने वाला है। पिछले बार से ज्यादा मजा आने वाला है संगवारी हो, इधर के होली म। त हमर होली के वीडियो कल आही, त आप मन ह तैयार रहिहू देखे बर, अउ कैसे लगही कमेंट करके बताहू। फिलहाल आप मन ह का का बनाए हो संगवारी हो होली के त्योहार म, तेला बनाहू कमेंट करके, अउ हमन ह कल के फुल वीडियो आप मन ला बना के दिखाबो। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।